असलामकुम दिस इज़ ज़हीरमन फ्रॉम आई बी आई आई टी सेंटर गम्बट हिन लेक्चर में असीं सी प्रोग्राम जी स्ट्रक्चर जे बारे में सिखंदासीं ऐं सी प्रोग्रामिंग में डेटा टाइप्स ऐं वेरिएबल्स जे बारे में सिखंदासीं सी प्रोग्राम जी स्ट्रक्चर असां पहिरें वीडियो में बि सिखी आया हुआसीं जॾहिं सी प्रोग्रामिंग में असां प्रोग्राम लिखणु स्टार्ट कंदा आहियूं त पहिरीं प्री प्रोसेसर डायरेक्टिव हूंदो प्रीप्रोसेसर डायरेक्टिव जो मेन पर्पज़ हूंदो आहे हेडर फाइल्स इनक्लूड करणु प्रोग्राम में या मेक्रोज़ वग़ैरह खे डिक्लेयर या डिफाइन करणु हिन प्रोग्राम में असीं जेको हेडर फाइल इंक्लुड कयूं पिया उहो स्टैंडर्ड इनपुट आउटपुट वारो हेडर फाइल आहे बिना उन हेड हेडर फाइल जे असीं प्रोग्राम में इनपुट प्रोग्राम खे इनपुट प्रोवाइड नथा करे सघूं ऐं प्रोग्राम जेको आहे उहो असांखे डेटा खे प्रोसेस करे आउटपुट न ॾेखारे सघंदो ॿिया जेके हेडर फाइल्स तव्हां हिन कोर्स में तव्हांखे जेके नज़र ईंदा जेके तव्हां जिनि जेके तव्हां यूज़ कंदव उहे आहिनि उन्हनि मां कुझु आहिनि स्टैंडर्ड लाइब्रेरी डाट एच मैथ डाट एच स्टिंग डाट एच वग़ैरह वग़ैरह हेडर फाइल्स लिखण खां पोइ असीं मेन फंक्शन स्टार्ट कयूं पिया मेन फंक्शन या मेन मेथड सी प्रोग्रामिंग उहा जॻह आहे जितां तव्हांजो प्रोग्राम एक्ज़ीक्यूट थियण शुरू थींदो हेडर फाइल्स इंक्लूड करण ऐं को बि सी प्रोग्राम मेन फंक्शन खां बिना कमु न कंदो जेकॾहिं तव्हांजे प्रोग्राम में मेन फंक्शन न हूंदो त प्रोग्राम एक्ज़ीक्यूट त थींदो पर उहो प्रोग्राम रन न थींदो जीअं त सी में जेके सिस्टम डिफाइंड फंक्शन्स आहिनि या जेके यूज़र डिफाइंड फंक्शन्स आहिनि उन्हनि सभिनी में हिकिड़ी शइ कमु हूंदी आहे त फंक्शन खे डेटा टाइप थींदी आहे ऐं फंक्शन जे नाले खां पोइ स्क्वेरेंथेसिस या उहे पैरेंथेसिस या ब्रैकेट्स जेके आहिनि उहे आर्गुमेंट्स जे लाइ हूंदियूं आहिनि त जीअं तव्हां फंक्शन खे वैल्यू पास करे सघो ऐं तव्हांखे फंक्शन को वैल्यू रिटर्न करे सघे ऐं उन्हनि पैरेंथेसिस खां पोइ करड़ी ब्रैकेट्स हूंदियूं आहिनि जिन में तव्हां पंहिंजा पंहिंजियूं इंस्ट्रक्शन्स लिखंदा आहियो या स्टेटमेंट्स लिखंदा आहियो सी में जेको बि तव्हां स्टेटमेंट लिखंदव उनखे एंड करण जे लाइ ख़तमु करण जे लाइ तव्हांखे सेमिकॉलन ॾियणी पवंदी सी जे प्रोग्राम में अक्सर तव्हांखे ब्रैकेट्स जेके आहिनि उहे नज़र ईंदियूं ब्रेकेट्स फंक्शन खां पोइ जेके ब्रेकर्स अचनि थियूं पेरेंथिस आहिनि या स्मॉल ब्रेकेट्स आहिनि ओपनिंग एंड क्लोज़िंग पेरेंथिस फंक्शन जी बॉडी में जिते तव्हां कोड लिखंदव उहे कर्ली ब्रैकेट्स आहिनि ओपनिंग ऐं कर्ली ब्रैकेट ओपनिंग ऐं क्लोज़िंग कर्ली ब्रैकेट ऐं उनखां अलावा तव्हांखे लेस देन ऐं ग्रेटर देन जी साइन जेका आहे उहा बि नज़र अचे पई मथां प्रोग्राम में हेडर फाइल्स इंक्लूड करण जे लाइ एंगल ब्रेकेट्स बि चई था सो so, जैसे भी तुम प्रोग्राम लिखंद ओपनिंग एंड क्लोजिंग कर्ली ब्रैकेट्स जो ख्याल रख जो कंप्यूटर्स आर ऑल अबाउट डेटा राइट कंप्यूटर जो आए, के है डेटा इनपुट करांदा कंप्यूटर डेटा के प्रोसेस कंप्यूटर डेटा के आउटपुट कंप्यूटर डेटा के मेमोरी में स्टोर कैंड डेटा जहां आन उ डिफरेंट टाइप्स फॉर एग्जांपल डेटा है जी लेटर्स की फॉर्म में आए टेक्स्ट टेक्सटवारी फॉर्म में आए ठीक है डेटा है वह नंबर्स वाली फॉर्म में आए ए नंबर्स जे है तो है जा होल नंबर थी सर नंबर्स इंटीजर्स थी इंटीजियर्स सॉरी होल नंबर्स इंटीजर ऐसी सगी आए ठीक है या नंबर्स जो फ्रैक्शन्स वाली फॉर्म में थी सब डेसिमल वे फॉर्म में ठीक है उनके अलावा नंबर्स नेगेटिव एंड पॉजिटिव थी सकन था सो कंप्यूटर जो है वो डिफरेंट टाइप्स ऑफ डिफरेंट टाइप्स ऑफ डेटा सां कमु कंदो आहे सो इन प्रोग्रामिंग डेटा टाइप्स डिफाइंस डिफाइन द टाइप ऑफ वैल्यू अ वेरिएबल इन सी प्रोग्राम इज़ गोइंग टू स्टोर डेटा टाइप्स इज़ी मैंशंड वेन अ वेरिएबल इज़ डिक्लेयरड इन सी प्रोग्राम सी प्रोग्रामिंग में डेटा टाइप डिफाइन कंदी आहे त तव्हां वेरिएबल में कहिड़ी टाइप जो वैल्यू स्टोर करे सघो था या उहो वेल्यू जेको आहे मैमरी में केतिरी स्पेस ऑक्यूपाए कंदो या उन ऑपरेशन्स परफॉर्म करे सघो अक्सर करे जॾहिं तव्हां प्रोग्राम में वेरिएबल डिक्लेयर कंदव त हुनजे साम्हूं हुनजी डेटाटाइप बि ॾींदव त हिन वेरिएबल में जेके वैल्यूस आहिनि उहे हिन टाइप जा स्टोर करे सघजनि था सी प्रोग्रामिंग में जेकी फंडामेंटल या प्रिमेटिव डेटाटाइप्स आहिनि उन्हनि में कैर डेटाटाइप आहे ऐं इंटीजियर डेटाटाइप आहे फ्लड डेटाटाइप आहे ऐं डबल डेटाटाइप आहे ए उनखाला डेरीविद डेटाटाइप्स हैं जिनके बारे में अस नेक्स्ट क्लॉस में सीखा सी कैर टाइप मेमोरी में सिंगल लेटर या सिंगल कैरेक्टर वैल्यू के स्टोर कर यूज कई वीद् है सो जैसे भी तुम कोई वेरिएबल डिक्लेयर करज अ कैर कैर तो उनका मतलब आए तो वेरिएबल सिर्फ एक सिंगल कैरेक्टर या सिंगल लेटर स्टोर कह ऐं केयर डेटाटाइप वारा जेके वैल्यू हूंदा उहे मैमरी में वन बाईट स्पेस ऑक्युपाए कंदा आहिनि ऐं अक्सर करे जॾहिं बि तव्हां प्रोग्राम में केयर टाइप ऑफ केर डेटाटाइप वारो वैल्यू जॾहिं यूज़ कंदव त हुनखे सिंगल कोर्स में इनक्लोज़ कंदव अक्सर करे तव्हां ॾिठो हूंदो असां वटि स्ट्रिंग ऑफ कैरेक्टर्स या मल्टीपल कैरेक्टर्स या जेको टेक्स्ट आहे असां कोर्स में इनक्लोज़ पिया कयूं उहो इन करे जो उहो जेका आहे उहा स्ट्रिंग आहे स्ट्रिंग जेका आहे उहा ईअं सम्झो डेरीविद डेटा टाइप आहे स्ट्रिंग वेरिएबल एज़ अ वेरिएबल असां यूज़ था कयूं ऐं उहो सॉरी एज़ अ अरे यूज़ था कयूं अरे जेको आहे उहो डेरीविद डेटा टाइप आहे ऐं जॾहिं असांखे स्ट्रिंग ऑफ टेक्स्ट जेका आहे उहा मेमोरी में स्टोर कराइणी हूंदी आहे या इन में यूज़ करणी हूंदी आहे प्रोग्राम में त असां कैरेक्टर यानी कैरेक्टर डेटा टाइप खे कैरेक्टर वैल्यूज़ के एस अ अरेड डिक्लेयर कंदा आहियूं कैरेक्टर वैरिएबल खे त जीअं असां हुन में मल्टीपल कैरेक्टर्स यानी स्ट्रिंग ऑफ टेक्स्ट स्टोर कराए सघूं कैरेक्टर वैल्यूस खे तव्हांखे प्रोग्राम में यूज़ करने जे लाइ जेको फॉर्मेट स्पेसिफायर यूज़ करणो पवंदो उहा आहे परसेंट सी एंटी डेटा टाइप जेका आहे उहा सिर्फ़ु होल नंबर्स या इंटीजियर वैल्यूस स्टोर करण जे यूज़ कई वेंदी आहे जेके इंटीजियर डेटा टाइप जा जेके वैल्यूस हूंदा आहिनि उहे मेमरी में फोर बाइट्स ऑफ स्टोरेज ऑक्युपाए कंदा आहिनि ऐं जेकॾहिं तव्हांखे इंटीजर इंटीजियर टाइप वारा वैल्यूज़ जेके आहिनि उहे प्रोग्राम में यूज़ करणा आहिनि त जेको फॉर्मेट स्पेसिफायर या प्लस होल्डर तव्हां यूज़ कंदव उहो पर्सेंट डी आहे ठीकु आहे हिन ते तव्हांखे रेंज बि नज़र पई अचे जेकी इंटीजियर वैल्यूस जी जेका रेंज आहे ऐं मतिलबु जेके जंहिं रेज ताईं तव्हां उहे वैल्यूज़ यूज़ करे सघो था तव्हां ॾिस हिते ॾिसी सघो था हिते नैगेटिव ऐं पॉज़िटिव ॿई नंबर्स आहिनि यानी ज जॾहिं तव्हां को वेरिएबल एज़ अ एंटीजर डिक्लेयर कयो था त उन में तव्हां नैगेटिव ऐं पॉज़िटिव ॿई वैल्यूज़ स्टोर कराए सघो था पर जेकॾहिं तव्हांखे सिर्फ़ु पॉज़िटिव वैल्यूस स्टोर कराइणा आहिनि त तव्हां वेरिएबल खे एज़ अ अनसाइंड एंट डिक्लेयर कंदव उन सां इहो थींदो त तव्हांजी जेका आहे उहा स्पेस बची पवंदी मैमरी में ऐं सिर्फ़ु तव्हां पॉज़िटिव वैल्यूज़ जेके आहिनि उहे वेरिएबल में स्टोर कराए उन फ्लट डेटा टाइप आहे फ्लट में तव्हां वैल्यूज़ या डेसिमल वैल्यूस स्टोर कराए सघो था ऐं जेका जी प्रसीशन पॉइंट खां पोइ सिक्स डेसिमल डिजिट्स सिक्स प्लेसिस ते डिजिट्स जेको आहे उहो शो कराए सघे थो फ्लड वैरिएबल बि जेको आहे उहो फोर बाइट्स ऑफ स्टोरेज ऑक्यूपाए कंदो आहे ऐं फ्लट वारा वैल्यूस जेके आहिनि उहे प्रोग्राम में यूस करिणा आहिनि त उनजे लाइ जेको फॉर्मेट स्पेसिफायर आहे उहो परसेंट एफ आहे फ्लट ऐं डबल जेको आहे उहे सेम टाइप ऑफ वैल्यूस स्टोर कंदा पर डबल जेको आहे उहो उनजी प्रिसीशन जेका आहे उहा हायर आहे यानी डेसमल खां एट डिजिट्स ताईं रिज़ल्ट छो करे सघे वेरिएबल्स ऑफ टाइप डबल जेके आहिनि उहे एट बाइट्स ऑफ स्टोरेज ऑक्यूपाई कंदा आहिनि ऐं तव्हांखे प्लस होल्डर जेको यूस करिणो पवंदो उहो आहे परसंट एल एफ यानी लॉन्ग फ्लट छो त डबल जेको आहे ईअं सम्झो त फ्लट जो डबल आहे यानी स्पेस जेका आहे उहा डबल ऑफ फ्लट आहे एट बाइट्स आहे कंप्यूटर खे जेका बि तव्हां डेटा ॾींदव जंहिंसां कंप्यूटर कमु कंदव उहा मैमरी में स्टोर थींदी थी. ए मेमोरी में स्टोर कराने के लिए प्रोग्राम में जो मेकेज है है वेरिएबल्स अ वेरिएबल इज़ अ नेम ऑफ द लोकेशन इन मेमोरी वेयर स्पेसिफिक टाइप ऑफ डेटा इज़ स्टोर वेरिएबल जो है वो मेमोरी में उ एक जगह है जिते जगह जो नालो आए जिते तुम का डेटा स्टोर कद या टाइप ऑफ डेटा स्टोर कद ठीक है सो डेटा इन वेरिएबल्स कैन बी चेंज वेरिएबल जो मतलब जो चेंज थे मटजे उनजे करे जेका वेरिएबल में जेका डेटा आहे उहा असां पंहिंजे प्रोग्राम में किथे बि असां चेंज करे सघूं था यानि मेमरी में असां डेटा के चेंज करे सघूं था ऐं अलावा वेरिएबल जेको आहे वेरिएबल जो मेन एडवांटेज आहे उनखे तव्हां कोड में किथे बि यूज़ करे सघो था ब्लॉक में तव्हां उनखे डिक्लेयर कयो आहे उन ब्लॉक में तव्हां उनखे बार बार यूज़ करे सघो था वेरिएबल खे प्रोग्राम में यूज़ करण खां पहिरियां उनखे तव्हांखे डिक्लेयर करणु डिक्लेयर करणो पवंदो ऐं डिक्लेयर करण जो मतिलबु आहे तव्हां वेरिएबल खे नेम ॾियो ऐं उन जी डेटा टाइप ॿुधायो सो फॉर एक्ज़ाम्पल मूंखे सीट नंबर्स पंहिंजे प्रोग्राम में यूज़ करणा आहिनि ठीकु सीट नम्बर जेको आहे अक्सर करे हॉल नंबर थींदो यानी इंटीजियर थींदो तंहिं करे डिक्लेयर कंदुमि इंट सीट नंबर या कैरेक्टर वैल्यूस या लेटर्स जेके आहिनि उहे यूज़ करणा आहिनि त कैर सिम्ब ठीकु आहे फ्लट डेसमल नंबर डबल बिग नंबर ठीकु आहे सो अहिड़ी तरह तव्हां पंहिंजे प्रोग्राम में सी प्रोग्राम में वेरिएबल्स जेके आहिनि उहे डिक्लेयर करे सघो था ठीकु आहे हिकिड़ी ॻाल्हि नोट कयो त एंड जेका आहे उहा सेमिकॉलनि सां कंदव डिक्लेरेशन जी कंहिं बि वेरिएबल खे या फंक्शन खे जेको तव्हां प्रोग्रामिंग में नालो ॾींदा आहियो उन खे आइडेंटीफाए ठीकु आहे सो सी में जेको आहे वेरिएबल्स खे नेम ॾियण जा कुझु रूल्स आहिनि पहिरियों रूल त सी जो ہے वेरिएबल आहे उन में सिर्फ़ु अल्फाबेट्स डिजिट्स ऐं अंडर स्कोर थी सघे थो ऐं वेरिएबल नेम जेको आहे उहो हमेशह अल्फाबेट या अंडर स्कोर सां स्टार्ट थी थींदो कॾहिं बि वेरिएबल नेम डिजिट्स सां या नंबर सां स्टाट न कजो ऐं उनखां अलावा वेरिएबल नेम में स्पेसिस न हुअण खपनि फॉर एक्ज़ाम्पल असां सीट नंबर जे करे वेरिएबल नेम था ॾियूं त सीट ऐं नंबर जे विच में स्पेस न ॾींदो उन अवेरिएबल ने मस्ट नॉट बी एनी रिजर्वड कीवर्ड आर रिजर्व वर्ड आर कीवर्ड कदें भी वेरिए सी प्रोग्रामिंग में वेरिएबल जो नालों को प्रीडिफाइंड ना ना वर्ड आएन। तो आएन के ना वेरिय। वेरिय। जो नालो तो न होॉर एग्जाम्पल सी में इंट फ्लट एफ़ केीवर्ड आज तज अ वेरिएबल डिक्लेयर ना कर सो वेरिएबल के ड्लेयर कर दौरान तैल्यू भी असाइन कर सोता या सिर्फ़ कर करो था बाद में वैल्यू असाइन कर सको था वेरिएबल के वैल्यू असाइन प्रोसेस के पोसेस है इशियलेशन ई समझो तो को जो तुम वेरिएबल के इनिशियल वैल्यू असाइन कर पाया छो तो वैल्यू बार में बाद में चेंज थी सके तो लूप्स में या प्रोग्राम में कें ी जगह से सो जो इनिशियल जो वैल्यू तो वेरिएबल के असाइन कर पाया उनबा इनशियल जैमें असा वेरिएबल्स खे डिक्लेयर करणु ऐं वेरिएबल्स खे यूज़ करणु सिखंदासीं सो so फस्ट लाइन जेका असां हिते लिखंदासीं उहा आहे एच इंक्लूड एस टी डी आई ओ डॉट एच उनखां पोइ इंट मेन ओपनिंग ब्रैकेट इंड क्लोज़िंग ब्रैकेट उन खां पोइ कैर्ली ब्रैकेट्स ऐं कैर्ली में असां पंहिंजूं इंस्ट्रक्शन्स सो फर्स्ट मां वेरिएबल डिक्लेयर थो कयां है? उहे मार्क्स

सो ऐं ग्रेड में असां स्टोर पिया कयूं फॉर एक्ज़ाम्पल तव्हांजो एट हंड्रेड फोर्टी फाइव मार्क्स आहिनि त ज़ाहिरी ए ग्रेड हूंदो सो असां ग्रेड वेरिएबल में जेको ग्रेड वेरिएबल खे जेको वैल्यू असाइन पिया कयूं उहा आहे ए ऐं छो त कैरेक्टर वैल्यूस जेके आहिनि उहे सिंगल कोर्स में रखिबा आहिनि तंहिं करे असां ए खे सिंगल कोर्स में इनक्लोस कंदासीं ऐं थर्ड वेरिएबल जेको मां डिक्लेयर कंदुसि उहा आहे परसेंट हाणे परसेंट तव्हांखे ख़बर हूंदी त हुन में डेसिमल पॉइंट खां पोइ बि कुझु डिजिट्स हूंदा आहिनि तंहिं करे असां उनखे डेटाटाइप बि अहिड़ी ॾींदासीं त जीअं असांखे परसेंट खां डेसिमल पॉइंट खां पोइ यानी फ्रेक्शनल वैल्यू असां जंहिंमें स्टोर कराए सघूं सही आहे सो फ्लट असां डेटाटाइप ॾींदासीं परसेंट जी परसेंट खे बि असां इनिशलाइज़ करे था करे था छॾियूंसि फॉर एक्ज़ाम्पल परसेंटेज जेका आहे उहो तव्हां कीअं कढंदा आहियो ऑपटेन मार्क्स डिवाइडेड बाए टोटल मार्क्स मल्टीप्लाइड बाए हंड्रेड यानी एट हंड्रेड फोर्टी फाइव लेट्स ए टोटल मार्क्स आर इलेविन हंड्रेड सो एट हंड्रेड फोर्टी फाइव खे इलेवन हंड्रेड सां डिवाइड कंदासीं यानी फॉर्वड स्लेट्स जेका आहे उहा डिवीज़न खे शो कंदी आहे सो असां हिनखे ब्रेकेट में रखी करे मल्टीप्लाए कंदासीं हंड्रेड सां साईं मल्टीप्लाई जे लाइ जेका साइन आहे उहा स्टार साइन आहे ठीकु आहे ऐं स्टेटमेंट खे एंड कंदासीं सां है। सो हाणे जेको पर्सेंट वेरिएबल में जेको वैल्यू स्टोर थींदो उहो इहो ऑपरेशन परफॉर्म थियण खां पोइ जेको वैल्यू ऑप्टेंट थींदो उहो पर्सेंट में ऑटोमैटिकली प्रोग्राम में स्टोर थी वेंदो हाणे असां हिननि वेरिएबल्स खे प्रोग्राम uh, में यूज़ था कयूं सो so, सिर्फ़ु असां हिते एफ यानी प्रंट था करायूं प्रंट एफ फंक्शन जे ज़रिए सो प्रंटएफ ओपनिंग क्लोज़िंग करली ब्रैकेट्स डबल इनवर्टेड कामास मां हिकिड़ो सेंटेंस थो लिखां मां आहे इंटरमीडिएट मार्क्स आर हाणे जिते मूंखे मार्क्स प्रिंट कराइणियूं आहिनि उते मां इंटीजिअर डेटा टाइप जो फॉर्मेट स्पेसिफायर यानी परसेंट डी परसेंट डी लिखंदुसि ठीकु आहे ऐं बैक बेक्सलेश ए बैकसलेश एन यानी न्यू न्यू लाइन जे लाइ सो इनवर्टेड कैमास खां ॿाहिरि अची करे मां मार्क्स यानी वेरिएबल जो नालो लिखंदुसि स्टेटमेंट खे सेमिकल सां एंड कंदासीं नेक्स्ट नेक्स्ट प्रंट एफ स्टेटमेंट लिखंदासीं So, F, opening and closing curly brackets double करली commas my percentage is इज़ ठीकु आहे उनखां पोइ असां परसेंटेज जेका आहे उहा शो कराइण था चाहियूं माए परसेंटेज इज़ परसेंट एफ फ्लॉट वेरिएबल आहे तंहिं करे पर जिते असां परसेंट एफ लिखंदासीं उते ई असांजी परसेंटेज जेका आहे उहा प्रंट थींदी ठीकु आहे जिते फॉर्मेट स्पेसिफायर तव्हां प्रंट एफ में तार्ण लॻाईंदव उते तार्णे तव्हांजो वेरिएबल जो कामख डबल इनवर्टेड कम खां बाहिरजी करे असां वेरिएबल जो नालो लिखंदासीं पर्सेंट सो असांखे हींअर थर्ड वेरिएबल प्रंट कराइणो आहे जेको आहे ग्रेड सो प्रंट एफ माए ग्रेड इज़ परसेंट सी बेकवर्ड बेक स्लेश एंड काम ग्रेड ऐं एंड में असां रिटर्न ज़ीरो लिखी करे स्टेटमेंट एंड करे ऐं प्रोग्राम खे पहिरियां बिल्ड करे था ॾिसूं ऐं उन खां पोइ

सो असां हिनखे क्लोस कंदासीं विंडो खे प्रोग्राम में वापसि कंदासीं परसेंट एफ में जेकॾहिं असांखे सिर्फ़ु ॿ शो कराइणा आहिनि ज़ीरो पॉइंट पर परसेंट ऐं एफ जे विच ते ज़ीरो पॉइंट टू लॻाईंदासीं ठीकु आहे इन जो मतिलबु असांखे पॉइंट खां पोइ ॿ शो कराए सो प्रोग्राम खे स्टोर सेव कंदासीं वरी कंपाइलिंग रन कंदासीं तव्हां ॾिसी सघो था त परसेंट परसेंटेज इज़ उनमें पॉइंट का वैल्यूज उ सिर्फ़ बन एक बो प्रोग्राम भी वेरिएबल्स ए डेटा टाइप समझाने के लिए लिखी दिखारा तो सो एक प्रोजेक्ट क्रिएट किया इनसाइड अ प्रोजेक्ट आया ठीक है सो इनसाइड मेन फंक्शन मेन फंक्शन की बॉडी में सो आप एक वेरिएबल डिक्लेयर तो क्या कैरेक्टर टाइप जो लैटर ए उन वैल्यू स्टोर तो कर ए ऐं इंटीजियर टाइप जो वेरिएबल नम वन डिक्लेयर थो कयां हुन में वैल्यू स्टोर थो करायां थर्ट टू थर्टी टू थाउज़ैंड फोर हंड्रेड ट्वैंटी टू ऐं उनखां अलावा नम टू फ्लट टाइप जो वेरिएबल डिक्लेयर थो कयां हुन में जेको वैल्यू स्टोर थो करायां उहो ट्वैंटी टू पॉइंट ज़ीरो डिवाइडिड बाए सेवन पॉइंट ज़ीरो हाणे हिन में ॾिसो जेको फ्लड वेरिएबल आहे हुन मां जेके वैल्यू स्टोर आहिनि उन्हनि में फॉर टू खां पोइ पॉइंट ज़ीरो न आहे उहो उन जे लाइ त असां सीप कंपाइलर सम्झी सघे त हीउ जेको वेरिएबल स्टोर पियो थिए वेरिएबल में जेको वैल्यू स्टोर पियो थिए उहो फ्लट टाइप जो आहे जॾहिं बि तव्हां फ्लट ऐं डबल वारा वैल्यूस यूज़ कंदव त उन उन्हनि में पॉइंट खां पोइ जेकॾहिं हॉल नंबर बि आहे त पॉइंट खां पोइ ज़ीरो उन्हनि में शो कंदव ठीकु आहे इन इन चइनि वेरिएबल्स खे असीं फ्लड नम वन नम टू फ्लड नम थ्री में सेम टाइप ऑफ वैल्यू स्टोर करा है सिर्फ शो करा के लिए तो में जीका है वह प्रसिशन शो पैई थे या कें व्यू वैल्यूज एक डिफ्रेंट आज सो प्रिंट एफ स्टेटमेंट लिखों पाया दिस इज़ माई फर्स्ट प्रोग्राम बेक्सलैश एन प्रंट एफ द कैरेक्टर यू विल फाइंड इज पर्सन सी बेक्सलैश एन कामा लेटर छो त असांखे लैटर प्रंट कराइणो आहे हुन खां पोइ प्रंट एफ इंटीजर हेयर इज़ इज़ पर्सेंटी बैक्सलेश एन नम वन में इंटीजर स्टोर थियल आहे हुनखे असीं प्रिंट कराईंदासीं प्रंट एफ फ्लट हेयर इज़ पर्सेंट एफ बेक्सलेश एन कम एंड नम टू नम टू में ट्वैंटी टू पॉइंट ज़ीरो पॉइंट ज़ीरो स्टोर थियल आहे ट्वैंटी टू पॉइंट ज़ीरो खे सेवन पॉइंट ज़ीरो सां डिवाइड करे जेको बि वैल्यू आहे उहो नम टू में स्टोर थी वेंदो ऐं हिते प्रंट थींदो

वो तुम्हें सामूह है